अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद आहे तव्हां सभु ठीकु ठाक हूंदव। अॼु असां पढ़ंदासीं क्लास 9 जो चैप्टर नंबर 4 जंहिंजो नालो आहे द ग्रेट विजनरीज़ यानी अज़ीम तसवरात। द टीचर असाइंड द क्लास अ प्रोजेक्ट फॉर समर वेकेशन्स टाइटल्ड द ग्रेट विजनरीज़। उस्ताद ॾिनो क्लास खे हिकु तजवीज़ उन्हारे जी मोकलुनि जे लाइ जंहिंजो उनवान हुयो अज़ीम तसवरात। The students were asked to work in groups of 4 and find information about the Quaid-e-Azam and Allama Iqbal, the two great visionary leaders of the Pakistan movement. शागिर्दनि खे चयो वियो त उहे चइनि ग्रुपनि में कमु कनि ऐं ॻोल्हा कनि मालूमात क़ाइद-ए-आज़म ऐं अलामा इक़बाल जे बारे में, जेके पाकिस्तान जी तहरीक जा ॿ अज़ीम अॻवान हुआ। They were asked to develop a booklet, a newspaper edition, or any other form of visual presentation based on the collected information. उनखे चयो वियो त उहे हिकु किताबड़ो ठाहिनि, हिकु अख़बारी छापो ठाहिनि या ॿिए कंहिं क़िस्म जी बसरी प्रेज़ेंटेशन ठाहिनि जेका गॾु थियल मालूमात जे बुनियाद ते हुजे। विजुअल प्रेज़ेंटेशन यानी बसरी पेशकश उनखे चइबो आहे जेका प्रेज़ेंटेशन असां इमेजिस जे ज़रिए ॾियूं या ग्राफ जे ज़रिए ॾियूं। ठीकु आहे। द मेंबर ऑफ वन ऑफ द ग्रुप्स डिसाइडेड टू स्प्लिट अप द इंफॉर्मेशन गैदरिंग टास्क। हुमा एंड ताहिरा ऑफर टू लुक अप इंफॉर्मेशन ऑन सम एस्पेक्ट्स ऑफ जिन्हास लाइफ। हिकु ग्रुप जे मेंबरनि फ़ैसिलो कयो त उहे गॾु थियल मालूमात खे विरहाईंदा। हुमा ऐं ताहिरा आश कई त उहे ॻोल्हा कंदियूं मालूमात जिन्हा जी ज़िंदगी जे पहलुअनि ते। वाइल लुबना एंड फ़रहीन एग्रीड टू फाइंड इंफॉर्मेशन अबाउट इक़बाल। जॾहिं त लुबना ऐं फ़रहीन हामी भरी त उहे ॻोल्हा कंदियूं मालूमात इक़बाल जे बारे में। दे डिसाइडेड टू शेयर द इंफॉर्मेशन विथ ईच अदर थ्रू ईमेल्स। उन्हनि फ़ैसिलो कयो त उहे हिक ॿिए सां मालूमात विरहाईंदा ईमेल्स जे ज़रिए। हियर आर सम ऑफ दियर ईमेल्स। हिते आहिनि कुझु उन्हनि जूं ईमेल्स। तो ये ताहिरा थी ईमेल मोकिले हुमा ॾांहुं, लुबना ॾांहुं ऐं फ़रहीन ॾांहुं। सब्जेक्ट आहे हिननि जो क़ाइद-ए-आज़म, मतिलबु त हिन ईमेल में क़ाइद-ए-आज़म जे बाबति ॻाल्हाईंदा। डियर हुमा, प्यारी हुमा, हियर इज़ सम इंफॉर्मेशन दैट आई हैव फाउंड अबाउट द क़ाइद-ए-आज़म। हिते आहे कुझु मालूमात जेका मां क़ाइद-ए-आज़म बाबति ॻोल्ही आहे। पर्सनालिटी एंड अचीवमेंट्स, शख़्सियत ऐं कारनामा। क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना was one of the most dynamic personalities of South Asia. क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना ॾखिण एशिया जे अज़ीम शख़्सियतुनि मां हिकु मुतहरिक शख़्सियत हो। क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना was one of the most dynamic personalities of South Asia. क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना साउथ एशिया जे मुतहरिक शख़्सियतुनि मां हिकु शख़्सियत हो। His message of unity, faith and discipline and his determination and steadfastness, if made the guiding principle by the nation, can speedily set the nation on the path of progress and prosperity. हिन जो पैगाम इतिहाद जो, ईमान जो ऐं नज़म व ज़ब्त ऐं हिन जो अज़म ऐं साबित क़दमी जेकॾहिं बनायो वञे क़ौम जे लाइ रहनुमाई जो असूल, त क़ौम तेज़ीअ सां तरक़ी ऐं ख़ुशहाली वारे रस्ते ते क़ाइमु थी सघे थी। ही वॉज़ वन ऑफ द टॉप बैरिस्टर्स ऑफ बम्बई। ही बम्बई जे वकीलनि मां हिकु वॾो वकील हो। अच्छा, तव्हां सोचींदा हूंदव त बैरिस्टर ऐं लायर में कहिड़ो डिफरेंस आहे। बैरिस्टर उनखे चइबो आहे जेको लॉ जी डिग्री हासिलु करे पाकिस्तान मां बैरिस्टर उनखे चइबो आहे जेको लॉ जी डिग्री हासिलु करे मुंबई मां। मुंबई जो पुराणो नालो अच्छा, हिते जेको बम्बई वर्ड आहे न उनखे हाणे मुंबई चयो वेंदो आहे। ठीकु आहे, इहो मुंबई जो पुराणो नालो आहे बम्बई। अच्छा, हाणे बैरिस्टर उनखे चइबो आहे जेको मुंबई मां तालीम लॉ जी डिग्री करे अचे, ऐं लायर उनखे चइबो आहे जेको पाकिस्तान मां या इंडिया मां लॉ जी डिग्री करे। उनखे छा चइबो? उनखे लायर चइबो आहे। ठीकु आहे। ऐं एडवोकेट वरी उनखे चइबो आहे जेको जंहिंखे लाइसेंस मिली वञे वकालत जो। बैरिस्टर या जेको बैरिस्टर आहे या लायर आहे न, उहो केस नथो लड़ी सघे, उनखे लाइसेंस कोन हूंदो आहे। ठीकु आहे।
but his greatest achievement which is unparalleled in the recent history of the world, पर हिन जी जेका वॾो जेको हिन जो कारनामो आहे जेको बेमिसाल आहे दुनिया जी हाणोकी तारीख़ में, इज़ द क्रिएशन ऑफ पाकिस्तान। उहो पाकिस्तान खे ठाहिणो आहे। The world has seen many leaders who have obtained independence for their people from undesired rulers। दुनिया ॾिठा आहिनि केतिरा ई अॻुवाण जिन हासिलु कई आहे आज़ादी पंहिंजे माण्हुनि जे लाइ नापसंद हुकुमराननि खां, बट few have achieved what the क़ाइद आज़म did। पर उन मां कुझु ई हासिलु कयो जो क़ाइद आज़म हासिलु कयो। He created a new country। हुन हिकु नओं मुल्क ठाहियो। He led the Muslims of the subcontinent to achieve an independent state called Pakistan। हिन रहनुमाई कई नंढे खंड जे मुसलमाननि जी हासिलु करण लाइ हिकु आज़ादु रियासत पाकिस्तान नाले, where they could live honorably according to the teachings of their faith and culture। जिते उहे रही सघनि इज़त सां पंहिंजे अक़ीदे ऐं सक़ाफ़त जी तालीम जे लिहाज़ खां। हीअ ईमेल आई आहे ताहिरा ॾे, लुबना ॾे ऐं फ़रहीन ॾे हुमा खां। सब्जेक्ट आहे क़ाइद आज़म। ताहिरा, हियर इज़ सम मोर इंफॉर्मेशन दैट वी एड इन दिस सेक्शन। हिते आहे कुझु वधीक मालूमात जेका असीं शामिलु करे सघूं था हिन हिसे में। मोर ओवर, उन खां अलावा मोहम्मद अली जिन्ना वाज़ द ओनली लीडर इन ब्रिटिश इंडिया। मोहम्मद अली जिन्ना बरतानवी इंडिया में सिर्फ़ु हिकु ई अॻुवाण हो। हू वाज़ पॉपुलर नॉट ओनली अमंग द मुस्लिम्स बट आल्सो हैड अ ग्रेट रिस्पेक्ट अमंग द पीपल ऑफ अदर फेथ्स। जेको न सिर्फ़ु मशहूरु हुयो मुसलमाननि में, पर उन जी वॾी इज़त हूंदी हुई ॿियनि अक़ीदनि जे माण्हुनि में बि, इंक्लूडिंग द हिंदूज़, क्रिश्चियंस, सिख्स एंड पारसीज़। उन में अची वञनि था हिंदू, सिख, ईसाई। क्रिश्चियंस मीन्स ईसाई जेके जंहिंजो फादर हूंदो आहे चर्च वेंदा आहिनि ईसाई, ठीकु आहे, एंड पारसीज़ ऐं आतश परस्त जेके बाहि जी पूॼा कंदा आहिनि। ड्यू टू हिज टॉलरेंस एंड एक्सेप्टेंस ऑफ ऑल फेथ्स, सम हिंदू लीडर्स लाइक गोखले एंड द फेमस हिंदू पोइटेस सरोजिनी नायडू कॉल्ड हिम द बेस्ट एम्बेसडर ऑफ हिंदू मुस्लिम यूनिटी। कुझु हिंदू अॻुवाण जीअं त गोखले ऐं मशहूरु हिंदू शाइरा सरोजिनी नायडू सॼो हुन खे बहितरीनु अॻुवाण हिंदू मुस्लिम इतिहाद जो। बेस्ट विशिस ताहिरा, नेक तमानाऊं बेस्ट विशिस हुमा, नेक तमानू हुमा खां। हाणे फ़रहीन थी ईमेल मोकिले हुमा ॾांहुं, लुबना ॾांहुं ऐं ताहिरा ॾांहुं। सब्जेक्ट आहे क़ाइद आज़म। Huma and Tara, you might want to add this vital piece of information in this section। Huma and Tara, तव्हां शामिल करणु चाहींदव ही ज़रूरी टुकड़ो मालूमात जो हिन हिसे में। However, he was very clear about one thing। जेतोणीकि त ही हिकु शइ बाबति वाज़िह हूंदो हो। While Pakistan would be a state where the Muslims would be free to practice the teachings of their faith and to prosper economically। जॾहिं त पाकिस्तान हिकु अहिड़ी रियासत हूंदो जिते मुसलमाननि खे आज़ादी हूंदी पंहिंजी अक़ीदनि जी तालीम जी मश्क करण लाइ ऐं मइशी ख़ुशहाली लाइ। दिस इज़ नो वे मीन्ड दैट द पीपल ऑफ अदर फेथ्स लिविंग इन द जाग्राफिकल बाउंड्रीज ऑफ द न्यू स्टेट वुड इन एनी वे बी लेसर सिटीज़न। उन जो को बि मतिलबु न आहे त जेके ॿियनि अक़ीदनि जा माण्हू आहिनि उन्हनि खे हिन नई रियासत जी सरहदुनि में कंहिं बि तरह घटि सम्झो वेंदो। ताहिरा थी हाणे ईमेल मोकिले हुमा, लुबना ऐं फ़रहीन ॾांहुं। सब्जेक्ट आहे क़ाइद आज़म। थैंक यू हुमा, महिरबानी हुमा, तव्हांजी महिरबानी हुमा। आई एग्री विथ यू, मां तव्हां सां एग्री आहियां, मतिलबु मां तव्हां सां हामी भरियां थी। नाउ हियर इज़ सम मोर इंफॉर्मेशन अबाउट हिम। हाणे हिते कुझु वधीक मालूमात आहे हुन जे बारे में। पॉलिटिकल एक्यूमेन एंड कंट्रीब्यूशन, सियासी क़ाबिलियत ऐं शराकत। इनिशियली क़ाइद आज़म वॉज अ स्ट्रॉन्ग प्रोपोनेंट ऑफ हिंदू मुस्लिम यूनिटी एंड एन एक्टिव मेंबर ऑफ द इंडियन नेशनल कांग्रेस। शुरूआति में क़ाइद आज़म हिकिड़ो मज़बूत हामी हुयो हिंदू मुस्लिम इतिहाद जो ऐं सरगर्म मेंबर हुयो इंडियन जी नेशनल कांग्रेस जो। But as an outstanding political leader, he very soon sensed that the Indian National Congress was leading the Hindus of the subcontinent towards the Hindu-Muslim polarization। पर जीअं जेतोणीकि मुमताज़
मुमताज़ सियासी अॻवान जी हैसियत में ही तमामु जल्दी सम्झी वियो त जेका इंडियन नेशनल कांग्रेस आहे उहा अॻवानी करे रही हुई नंढे खंड जे हिंदुनि जी हिंदू मुस्लिम ॿिनि मुख़ालिफ़ हिंदू मुस्लिम खे ॿिनि मुख़ालिफ़ हिस्सनि में विहण जी. This he realized would result in political and economic victimization of the Muslims in the region. हिन इहो महसूसु कयो त ख़ते जे मुसलमाननि जी मुआशी ऐं सियासी क़ुर्बानी थींदी. उन नतीजे में therefore he decided to leave the Congress and joined the Muslim League. उन जे करे हिन फ़ैसिलो कयो त ही कांग्रेस खे छॾींदो ऐं शामिलु थींदो मुस्लिम लीग में. Soon after joining the Muslim League, he became its president. मुस्लिम लीग खे जॉइन करण खां पोइ ही जल्दी उन जो प्रेसिडेंट थियो, सदर थियो. He very intelligently pleaded the case of a separate homeland for the Muslims and succeeded in getting Pakistan. हिन तमाम ज़हानत सां हिन वकालत कई मुसलमाननि जे लाइ अलॻि वतन जी ऐं कामयाबु थियो पाकिस्तान हासिल करण में. This was despite strong opposition from the two big power players in British India, the ruling British and the majority Hindus. बरतानवी इंडिया में ॿिनि ताक़तवर रांदीगरनि जे मुख़ालिफ़त जे बावजूदु हुकुमरान अंग्रेज़ ऐं अक्सरियत हिंदू. मतिलबु त हिन आज़ादु रियासत इहा हासिलु कई, पाकिस्तान हासिलु कयो ॿिनि अज़ीम मुख़ालिफ़तुनि जे बावजूदु बि. ॿ वॾा हुनजा मुख़ालिफ़त हुया, पोइ बि हीउ केस खटी वियो. कहिड़ा मुख़ालिफ़त हुया? हिकिड़ो हुयो रूलिंग ब्रिटिश ऐं मेजॉरिटी हिंदुस. रूलिंग ब्रिटिश याने हुकुमरान अंग्रेज़ ऐं मेजॉरिटी हिंदुस याने अक्सरियत हिंदू. ठीकु आहे. हैव यू फाउंड सम मोर इंफॉर्मेशन ताहिरा? छा तव्हां कुझु वधीक मालूमात हासिलु कई आहे ताहिरा? सो फ़िलहाल जे लाइ हेतिरो घणो आहे. इंशाल्लाह अॻिले वीडियो में असां जेको कुझु रहियो हिन चैप्टर मां जेके पैराग्राफ रहिया उन्हनि खे पढ़ंदासीं. जेकॾहिं हीउ तव्हांखे वीडियो पसंदि आयो त वीडियो खे लाइक कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं उन सां गॾु बेल आइकन खे प्रेस करे छॾियो त जीअं मुंहिंजो हर अचण वारो वीडियो तव्हां ताईं वक़्त ते पहुची सघे. इंशाल्लाह जल्दी असां मिलंदासीं अॻिले वीडियो में. तेसिताईं जे लाइ ख़ुदा हाफ़िज़. दुआ में यादि रखिजो.